प्रिय दोस्त, नमस्कार, प्रणाम। हम प्रभु लोगन के बीच में अपने यूट्यूब चैनल निर्मला राधेश्याम यादव पे विवाह गीत लेके आयल बानी। आप लोग गीत के सुनी और गीत का आनंद ली। राजा जनक जी के चारी बेटियावा हो, अरे चारों जे बाड़ी कुंवारी हो, अरे चारों जे बाड़ी कुंवारी हो। एक बियहली हउई लंका के राजावा हो, एक बियाहल गोपी बाल हो, अरे एक बियाहल गोपी बाल हो। एक बियाहल हउई ईश्वर महादेव, एक बियाहल श्री राम हो, अरे एक बियाहल श्री राम हो। लंका के रजवा हो, डंका बजावे हो, बंसी बजावे गोपी बाल हो, अरे बंसी बजावे गोपी बाल हो। ईश्वर महादेव डमरू बजावे हो, ईश्वर महादेव डमरू बजावे हो, असंख बजावे भगवान हो, अरे शंख बजावे भगवान हो।